स्वागत है राउरे मन कर हमारी ये YouTube channel झार एडुकेयर में। तो आज के वीडियो में हमने देखब नागपुरी लोक कथा कर एगो कहानी जेकर नाम है कि दुसुट भेड़ा। तो वीडियो को शुरू करे से पहले अगर चैनल में नया हुई तो चैनल के जरूर से जरूर सब्सक्राइब कर दो और बेल का आइकन को प्रेस कर नोटिफिकेशन ऑन कर लेवा, ताकि इसी तरह का वीडियो अपने मन के मिलते रहे। तो चलो शुरू करब दुसुट भेड़ा, जे कि नागपुरी कर एगो लोक कथा है के जे बहुत बहुत बगरा इम्पोर्टेंट है झारखंड सीजीएल के एग्ज़ाम के लिए, जो कि 21 तारीख को होने वाला है। तो चलिए शुरू करते हैं दुसुट भेड़ा नागपुरी लोक कथा, जो कि झारखंड सीजीएल का जो भी एग्ज़ाम दे रहे हैं उसके लिए बहुत बहुत इंपॉर्टेंट है। तो वीडियो में लास्ट तक बने रहिएगा और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर लीजिएगा, बेल का आइकन को प्रेस कर नोटिफिकेशन भी ऑन कर लीजिएगा, ताकि कोई वीडियो आपसे मिस ना हो। और वीडियो अच्छा लगे तो लाइक ज़रूर करिएगा, क्योंकि लाइक से ही आजकल वीडियो चलता है, ठीक है। तो आपका एक लाइक से आपका तो कुछ घाटा नहीं होगा, लेकिन मेरा फ़ायदा ज़रूर हो सकता है। और फ़ायदा कुछ नहीं वैसा खास नहीं होगा, बस लोगों तक वीडियो पहुंचेगा, ज़्यादा से ज़्यादा लोगों तक, ठीक है। तो चलिए शुरू करते हैं दुसुट भेड़ा। नागपुरी का लोक कथा है, कहानी है दुसुट भेड़ा। तो एक गांव में एगो गरीब बुढ़िया रहत रहे। एगो गांव रहे जेकर में एगो गरीब बुढ़िया रहत रहे। बुढ़िया जाइत कर हलवाई रहे। हलवाई मिठाई मन बनाए वाला जो जाइत रहे ना, ओके हलवाई कहल जाए। तो ये हलवाई रहे बुढ़िया, मिठाई बनाए बनाए के बेचत रहे और अपन जिंदगी चलात रहे। दसई यात्रा पहुंच रहे हैं। दसई यात्रा, ये याद रखिएगा, ये जो अभी सहायक आचार्य का एग्ज़ाम हुआ था उसमें ये क्वेश्चन पूछा था और हम खुद कंफ्यूज आ गए थे, क्योंकि हम उससे पहले जितना भी लोक कथा उसको ज़्यादा नहीं पढ़े थे, बस एक बार पढ़े थे। अब क्वेश्चन पूछ दिया था कि दुसुट भेड़ा में जो बुढ़िया रहे वो कौन जतरा ले मिठाई बनात रहे। तो सोहराई जतरा रहे और इसने तीन चार चार गो ऑप्शन रहे, दसई जतरा भी रहे, लेकिन दसई जतरा दिमाग में नहीं आला कर लगा दिली सोहराई जतरा। तो से ले हमार आपसे ये प्रयास है कि जितना भी लोक कथा है वो सब लोक कथा के पहले जानू, समझू, पढ़ू पूरा कहानी के, ताकि कहीं से भी क्वेश्चन पूछ दे तो रौरे मन उकर सही सही जवाब दे सके। अब खाली एमसीक्यू रटिएगा, खाली टिक लगाने वाले क्वेश्चन को रटिएगा, भूल जाइएगा। मेरे साथ ऐसा हुआ इसलिए बता रहे हैं। अब खाली क्वेश्चन रटिएगा तो जाहिर सी बात है कोई भी आदमी भूल सकता है, लेकिन पूरा कहानी याद रहेगा तो पता चलेगा हाँ ये फलना कहानी से है और ये कहानी में ऐसा ऐसा हुआ था, तो आप उससे आंसर निकाल सकते हो खुद से भी, ठीक है। तो जतरा याद रखिएगा, कौन सा जतरा में बुढ़िया जो थी वो अपना मिठाई बनाने जा रही थी, तो दसई जतरा है ना, दसई जतरा पहुंच रहे हैं, माने दसई जतरा पहुंचा था। बुढ़िया जतरा में बेचे के लिए बरन बरन कर मिठाई बनाए रहे। तो दसई जतरा में बेचे ले बरन बरन कर अलग अलग तरह कर मिठाई के बनाए रहे। अपन जिंदगी और घर चलाए में कतना तकलीफ होवेला ई बात के बुढ़िया बेस तर जानत रहे। ई तो विधि कर लिखल आहे जे जितना मेहनत करके जिंदगी से लड़े लड़े उके ई दुनिया में बहुत तकलीफ उठाए होवेला। तो ये विधि कर विधान लगे कि जे जितना मेहनत करेला, जो जितना मेहनत करता है जिंदगी में उसको उतना ही ज़्यादा तकलीफ उठाना पड़ता है ना जिंदगी को जीने के लिए। तो ये बुढ़िया के साथ भी कुछ वैसे ही होलक। यह दसई महीना रहे, दसई महीना रहे, बुढ़िया अपन घरे ढेर मिठाई बना के राख रहे, बहुत सारा मिठाई बना के रख दिया। हिने हुने से भूलते भटकते एगो सिंह ऐठाल भेड़ा बुढ़िया कर घर में ढुकलक और बुढ़िया के सब मिठाई के खाए गेलक। तो एगो भेड़ा अलग भेड़ी सिंह ऐठाल। तो यहाँ से भी क्वेश्चन कर सकता है कि बुढ़िया के जो मिठाई था उसमें कौन जंतु आया या कौन आया जो उसको मिठाई खाने, तो भेड़ा अलग रहे, है ना। भेड़ा, भेड़ा कैसन रहे, तो ऐठाल सिंह रहे भेड़ा कर, है ना। एगो सिंह ऐठाल रहे, वो भटकते अलग और घर में ढुक गेलक, बुढ़िया कर सब मिठाई के खाए लागलक। भेड़ा आए रहे से बेरा बुढ़िया घरे नहीं रहे। तो भेड़ा जखन घुसलक घर से बेरा बुढ़िया कहीं बाहरे गलक रहे। जब आलक तो जानलक कि भेड़ा घर में ढुक है। बुढ़िया कर जीव खीसे एक अनजान भय से कांपे के लागलक। तो बुढ़िया कर जीव खिसाबो करलक, लेकिन एक अनजान एक डर से भी कांपे लागलक। कहावत आहे, "गरीब कहते हैं बात सिराल, हाय रे पापी पेट।" अने वो कहावत है नागपुर में, झारखंड में कि "गरीब कहते हैं बात सिराल", यानी गरीब है कह दिया, उसी में बात खत्म कि गरीब है मन मजबूर है ना, हाय रे पापी पेट। लेकिन पेट के लिए तो कुछ करना ही होगा। पेट खातिर आदमी के का नहीं करे होएला? पेट खातिर कुछ ना कुछ करना है। अपन पेट खातिर बुढ़िया पूंजी लगाए के किसिम किसिम कर मिठाई बनाए के बेचत रहे। मुदा बाहरे दुसुट भेड़ा, बुढ़िया कर घरे मिठाई पालक और मन मुताबिक खाए के शुरू करलक। तो बेचारी बुढ़िया किसी तरह जुटाए सटाए के मिठाई के बनालक, लेकिन ई दुसुट भेड़ा घर घुसलक और सब मिठाई के खाए देलक। भेड़ा बहुत ऐठाल ऐठाल और कतराल रहे, माने मोटा तगड़ा तगड़ा था भेड़िया, है ना? के कहूँ नहीं गदनत रहे, मैं के नहीं गदन, किसी को मैं नहीं करता था ना, कोई भी सामने आए तो उसको मार देता। बुढ़िया बेचारी डरे डरे अंगना में ठाढ़ भे के हकालक। तो बुढ़िया डरे डरे अंगना में खड़ा होलक। ठाढ़ माने खड़ा होना है ना, खड़ा होके हकालक, "मोर घर के ढोई खा?" हमार घर में कौन घुसलक है? बूढ़ी के बात सुन के भेड़ा इतराय के कहलक, तो भेड़ा भीतरे से कहलक, "मोय भे डूडू भेड़ कुंवारा, हाथी कर दांत तोड़े ना तोड़ो ना, रम जोड़ा बाघ फटाफट मारो ना, सांप कर नेठो बनाओ ना।" तो अंदर से भेड़ा कहलक। अब बहुत कोई सोचेगा कि भेड़ा कैसे बोलेगा? तो ये लोक कथा है ना। लोक कथा मतलब यहाँ सच्चाई नहीं होता है ना, या पहले के ज़माना में से चलते आ रहा है। अब इसमें कितना सच्चाई है? पहले बोला जाता था कि ऐसा होता था, है ना, या ऐसा सुने हैं ऐसे। तो पहले ज़माना, ये बहुत प्राचीन कथा होता है ना। तो प्राचीन समय में, उस समय का जो युग था, उस समय कुछ भी होना संभव था। अब का युग में संभव नहीं है। अब लगेगा कि ये ऐसा हो ही नहीं सकता है। और हाँ, ये तो खैर जानवर नहीं बोला होगा, है ना? तो ये कहानी बनाया हुआ है ना? अभी भी जैसे कहीं और भी बुक में कहानी पढ़ते होंगे तो जानवर कोई भी, शेर ये कहा तो पक्षी ये कहा, तो ऐसा थोड़ी वो बोलेगा। तो मतलब एक कहानी बना हुआ रहता है, तो वैसी कहानी है ना? तो जितना भी लोक कथा पाइएगा ना, तो इसमें कुछ उटपटांग ऐसा लगेगा कि ऐसा कैसे हो सकता है। तो ज़्यादा दिमाग नहीं लगाना है, यहाँ हमको एग्जाम पास करना है। अब जो अच्छी चीज़ है, उसको लीजिए इस कहानी से। ऐसा नहीं कि कहानी बेकार चीज़ है। कुछ सीख है, उस सीख को लीजिए और अपना एग्ज़ाम जो जिसका तैयारी कर रहे हैं, उसका क्वेश्चन को सोल्व करने की कोशिश कीजिए। दिमाग में घुसा दीजिएगा कि भेड़ा कैसे बोलेगा अंदाजी, कहानी बेकार है, फटाओ, तो फिर एग्जामो बेकार हो जाएगा। ठीक है? तो भेड़ा का कहलक, "मोय भे डूडू भेड़ कुंवारा, हाथी कर दांत तोड़ो ना", माने हाथी कर भी दांत हम तोड़ दो ना, और "रमजोड़ा बाघ फटाफट मारो ना", रमजोड़ा बाघ के भी मार दो ना हम, और "सांप कर नेठो बनाओ ना", ऐसा जीव है कहूँ हम। ये भेड़ी कह रहा है ना भेड़ा। तो बुढ़िया भेड़ा कर बात सुन के अगम डरालक, तो बहुत जोर डर गया और उ जग से भागे लागलक। और उ जग से बुढ़िया जो है भागे लागलक। डरे बुढ़िया कर आधा जान हो गलक। उके ऐसन बुझाए लागलक कि मर गेलो, है ना? अब ऐसे जब बोलिया तो बुढ़िया तो डरे एकदम पूरा बकाय गलक, उधर आधा जान हो गलक, भागलक ओते डरे से, है ना? उके बुझाए लागलक कि हम मर गेली, है ना? फिर आगे का हो गेलै? तो डहर में चलते चलते बुढ़िया एगो हाथी से भेटालक। अब डहर में भागे लागलक तो एगो हाथी के भेटालक। तो हाथी बुढ़िया के डराल देख पूछलक कि तोके का होलक जे इतना डराल बुझाथिस? बुढ़िया के कहलक हाथी कि का होलक जे इतना डराल, माने का हुआ जो इतना डर गए, डरे हुए दिख रहे हो? तो बुढ़िया सब बात के बतालक। तब हाथी कहलक कि चल तो मोर संगे, उके मैं सोड़ से ईसन फेंकमू कि उकर पता तक नहीं चलते। तो हथिया कहले, चल, कौन दूसर भेड़ा है के ऐसा सोड़ से लपेट के फेंकब कि दोबारा नहीं दिखे। तो बुढ़िया हाथी कर संगे अपन घर आलक और आंगना में ठढ़ालक, अंगना में खड़ा हो गलक। हाथी बुढ़िया से कहलक, "हकाओ तो।" माने हथिया बुढ़िया से कहलक कि हकाओ तो, कौन है के? तो बुढ़िया कहलक, भेड़ा भीतरे से कहलक, बुढ़िया हकालक, बुढ़िया हिने से हकालक। तो भेड़ा फिर भीतरे से का कहत है कि "मोय भे डूडू भेड़ कुंवारा, हाथी कर दू दांत तोड़े ना, रामजोड़ा बाघ फटाफट मारो ना, सांप कर नेठो बनाए ना।" फिर वह बतिया की दोहरालक भेड़ा। तो हाथी ई बात के सुन के डराए गेलक। हाथी जब सुनलक ओकर मुंह से ई बात के, तो हाथियो डराए गेलक। बुढ़िया के कहलक, "मोय नहीं पार मुँह, ई तो मोर दुयो दांत के तोड़ दे।" हाथी कर बात के सुन के बुढ़िया कर जान औरे सूख गेलक। अब हाथी जब डरे भागे लागलक तो बुढ़िया कर जान औरे सूख गेलक, माने और जोर डराए गेलक कि जब हाथी नहीं टिक पा रहे थे कठिन, तो हम का टिकी? कोनो आसरा भरोसा और कोनो धीरज नहीं पालक। कहे ना, तेल मुड़े सब तेल लगाएला, छुछा मुड़े कोई नहीं, है ना? तो तो बेचारे का कोई साथ नहीं देने लगा, है ना। माने हाथियों भाग गया। तेल मुड़ होता है ना, कहावत है, तेले मुड़े तेल और छुछा मुड़े कोई नहीं, है ना। जेकर मुड़े तेल है सेकरे मुड़े तेल लगा लो। यानी जो अमीर है तो उसका साथ देने वाला बहुत मिलेगा, गरीब का साथ कोई नहीं देता है। हाय रे हृदयक, हाय रे मन, बुढ़िया कर आँख से झरझराल लोर गिरेक लागल। हाय रे हृदय, हाय रे मन, हाय रे हृदय माने दिल, हाय रे मन, बुढ़िया कर आँख से झरझरा लोर यानी आंसू गिरे लागल। चारों बटे उके अंधार दिसे लागल। जग जने जाते हैं तने ठेहुना भर गढ़ा भेद भेद है। बुढ़िया के कोनो उपाय नहीं सूझे लागल। अब बुढ़िया तो एकदम परेशान भए गलक। बुढ़िया हायर गुन के जने तने जाके लागलक। अब बुढ़िया का करी, अकबकाय के हिने से हुने जाए लगले। दुनिया में ओकर सहायता करवैया केहू नहीं दिखत है। तो दुनिया में ओकर सहायता करे वाला केहू नहीं दिखत है। कानते कलपते जीव बेहाल। आँख से लोर ढरक ढरक के बुढ़िया कर छाती भीन जाए है। गरीब बुढ़िया और जने मन तने है चले शुरू करे, है ना। तो गरीब बुढ़िया कर साथ कोई नहीं देवे। कलपते कांदते बेचारी, आँख से आंसू बहाते हिने हुने जने पर तने चले लगले। चलते चलते डहर में एक बाघ भेटायल। तो एगो बाघ के भेटालक। बाघ बुढ़िया से हाल चाल पूछलक। बुढ़िया हाय रे बिखलत बुढ़िया, माने बुढ़िया तो अपने रोते बिखलते अपना विपैत के बाघ के बतालक। अपन दुख के, अपन जो भी दुख उसका बीत रहा है, उसको बाघ के बतालक। बाघ बुढ़िया के साहस देलक और कहलक कि चल तो मोय वो हरामजादा के खा के खत्म कर देबू। चल तो मैं वो हरामजादा के का करब, खाए के खत्म कर देब। संगे संगे बाघ आलक, हँकाए के ले कहलक। अब बुढ़िया के कहलक कि हँकाओ। बाघ आलक घर, तो बुढ़िया हँकालक। भेड़ा ओहे पुरना बात सुनालक। भेड़ा कर बात सुन के बाघ भागे कर डहर नहीं पाए लागलक। तो जैसे बुढ़िया हँकालक भेड़ा के, फिर से बाघ तो बड़ बन के अलग कि चल तू हरामजादा के हम खाइए जाओ। हरामजादा एक तरह का नागपुर में गाली है ना। तो खाइए जाओ कह के अलग। अब जैसे हँकालक बुढ़िया, अब फिर होने से दूसर भेड़ा वह बात के कहलक कि मैं हाथी दांत के तोड़े वाला, दूगो बाघ के पटक के मारे वाला, है ना। तो ई बाघ सुनलक और फिर ओके भागे नहीं पारे लागलक ओते से। तो ए बुढ़िया, ई तो मोके कहत है राम जोड़ा बाघ फटाफट मारो ना। तो कहत है, ए बुढ़िया, ई तो कहत है कि राम जोड़ा बाघ के फटाफट मारो ना, माने हमको मार देवे, मैं तो एकले हूँ, ई तो जोड़ा बाघ के मारो ना। अब कोनो भरोसा नहीं बुझायल। तो फिर वो भी भाग गया। ओकर बाद का हुआ? तो सेहे लखे फिर डहर में गोटेक सांप बुढ़िया के भेटाएला। तो फिर बुढ़िया कलपते कानते हिने हुने भटके लागेला, तो एगो सांप के भेटाएला। अब ओहे सांप तैर कहलक और बुढ़िया कर संगे संगे अलग। सांप भी ओहे तैर कहलक कि चल तो कौन भेड़ा है कि हम देखब के। बुढ़िया हकालक। दूसर भेड़ा कर बात सुन के फिर सांपो भाग गेलक। तो सांप भी बड़ बन के आलक, लेकिन जब दूसर भेड़ा कर बात के सुनलक कि सांप के नेठो बनाए ना, तब ई फिर भागलक कि तो हमके नेठो बनाए खोजेला। तो भाग। अब बुढ़िया थिन कोनो उपाय नहीं रह गेलक। अब बुढ़िया एकदम परेशान। हाथी, बाघ, सांप कोई नहीं ओकर साथ देले, तो बुढ़िया परेशान रह गेलक एकदम। कोनो उपाय अभी करे नहीं सूझत है। तो दुनिया कर सब भरसा के छोड़ के गरीब बुढ़िया ढीढ़ कर फेटा लेपटलक और एगो मोट संगाट हाथ में धर के घरे ढुकलक। अब बुढ़िया देखा था कि कोई हमार साथ नहीं देवे। अब किसी तरह ढीढ़ धर के, यानी कि दृढ़ अथी किया, अपने में ताकत लाया, हिम्मत किया, है ना। ढीढ़ करके माने हिम्मत करके फेटा के एकदम बांधलक मुड़ में और एगो मोट संगाट, संगाट माने लाठी, है ना, लाठी के पकड़लक और अपने ही बुढ़िए घर में ढुकलक और गरियाते गरियाते कहे लागलक, कौन पगड़ ढाहा। पगड़ ढाहा गाली। बुढ़िया गरिया रे, कौन पगड़ ढाहा मोर घरे ढुई खारे। देखलक बुढ़िया और कहत है, ओ तोहे है खीस, तोहे मोके एते साधा थीस। बुढ़िया दूसर भेड़ा के मारते मारते डंटा तोड़ देलक और भेड़ा मर गेलक। अब बुढ़िया घुसलक और कौन पगड़ डहा, कौन हमर घर में घुसी। देखलक, अच्छा तोहे भी घुसी हमर घर के, हमके इतना साधा थी, यानी परेशान करत थी। कह लाठिए लाठी, लाठिए लाठी भेड़ा के देलक। अब भेड़ा के इतना मारलक कि डंटो टूट गेलक और भेड़ो होते मर गेलक। तो देखिए, कहानी कितना बढ़िया है। देखू, दुष्टता बेसी देर नहीं टिकेला। साहसे दुनिया में सब कुछ है के, साहसे दुनिया में सब कुछ है के। गरीब बुढ़िया। साहस करलक तब ओके जान में जान आलक। तो बहुत बड़ा कहिए तो एक मोटिवेशनल कहानी है कि जब कोई नहीं, बुढ़िया को देखो, कोई साथ नहीं दिया, तो अपने आप में ताकत रखो, है ना? जो आपसे नहीं वो बाप से नहीं, कहते हैं, कहावत है। तो जो आपसे नहीं होगा वो बाप से नहीं होगा। इसलिए अपने अंदर दृढ़ निश्चय करना है किसी भी काम के लिए और खुद साहस, खुद हिम्मत करके आगे बढ़ना है। दूसरे के भरोसे नहीं कि वो आए के हमको बचाएगा या वो हमको इस संकट से छुटाएगा, छोड़ाएगा, ऐसा नहीं है। खुद में हिम्मत करो और खुद, कोई आके हमको कुछ घोल के पिला देगा, हम परीक्षा पास हो जाएंगे, नहीं। मेहनत आपको करना होगा। खुद मेहनत करो, खुद के बदौलत आप आगे बढ़ने की कोशिश करो। तो ये कहानी हमको सीख देती है ना? जिस तरह से बूढ़ी, वो जो बूढ़ी थी, उसका कोई साथ नहीं दिया, लास्ट में वो अकेले ही उस दूसरे भेड़ा को, जिससे हाथी डर गया, बाघ डर गया, सांप डर गया, उस बूढ़ी औरत ने उसको मार गिराया। इसी तरह आपके अंदर भी हिम्मत होनी चाहिए हर चीज़ को करने की, हर चीज़ को करने की ये जज्बा होनी चाहिए, ठीक है? तो ये बहुत ही अच्छा एक लोक कथा था, जो कि आपको ज़िंदगी जीने का सलीका भी बता रहा है, ठीक है? और एग्ज़ाम की दृष्टि से तो हाई इम्पोर्टेंट। तो इस सभी जितना भी लोक कथा है, इसके बाद है मैना और बूट। ये भी बहुत बढ़िया एक लोक कथा है, उसको लेकर आते हैं तुरंत इसके बाद। उसके बाद जितना भी 10 लोक कथा पढ़ना है हमको सीजीएल में, दसों का लोक कथा फटाफट लाएंगे। उसके बाद फिर इससे रिलेटेड जितना भी एमसीक्यू बनेगा, उसका का एमसीक्यू तैयार कर रहे हैं, सबका टेस्ट सीरीज चलेगा। तो चैनल में नए हो तो ज़रूर से ज़रूर जुड़ जाइएगा और इसी तरह का वीडियो पाने के लिए बेल का आइकन को प्रेस कर नोटिफिकेशन भी ऑन कर लीजिएगा, ठीक है? और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लोगों तक शेयर कीजिएगा, ताकि थोड़ा चैनल नया है तो लोगों को जानकारी हो और ज़्यादा से ज़्यादा लोग जुड़े, तो हम भी ज़्यादा से ज़्यादा आपको क्लास दे पाए। मिलते हैं next video. Thanks for watching. जय हिंद, जोहार झारखंड।